ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदा हलूं। सकरण मां शिया उलमा काउंसिल पारां हैदर मस्जिद खां जश्न अहमद रसूल अहमद इमाम जाफ़र सादिक में रैली में हज़ारनि जे तादाद में आशिक़ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शिरकत कई। इन वाले असांखे वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे सकरण मां सोहेल चांडियो। जी सोहेल। सरकार की आमद, मक्की की आमद, मदनी की आमद, आका की आमद। जी सकण में शिया उलमा काउंसिल पारां हैदरी मस्जिद का जश्न अहमद रसूल व अहमद इमाम जाफ़र सादिक रैली कढी वई। रैली में हज़ारनि जी तइदाद में आशिकान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शिरकत कई, जॾहिं त रैली में उठ ऐं ज़ुलजनाऊं पिणु शामिल हुआ। रैली मुख़्तलिफ़ रूटनि तां थींदे नेशनल प्रेस क्लब वटि पहुची जलसे जी सूरत अख्तियार करे वई, जिते शिया उलमा काउंसिल अॻवान सैयद सुभान अली शाह, सैयद एहसान अली शाह, सैयद बार अली शाह, मशहूर आलम अलामा दिलदार हुसैन मुतहरी, सैयद निसार अली शाह, अलामा दिलदार खिची, सैयद कुतुब अली शाह, सैयद इनायत शाह, मौलाना ज़मीर हुसैन शाकिर अब्दुल सत्तार अब्दी ऐं डिविज़नल सदर शिया उलमा काउंसिल मोहम्मद हसन चांडियो, जिन खिताब कंदे आलम इंसानियत जी बहितरी लाइ दुआउनि सां गॾिजी आलम इंसानियत खे अपील कई त मुसलमाननि जे दुश्मन खे सुञाणो ऐं अचो गॾिजी उन्हनि ते लानत कयूं ऐं गॾिजी रसूल ख़ुदा जी तौहीन करण वारनि जे ख़िलाफ़ आवाज़ उथारियूं, छो त यहूदी कॾहिं बि असांजा सॼण नथा थी सघनि। उन मौक़े ते फ्रांस जे सदर संदन झंडे खे पेरनि सां लताड़े सख़्त मुज़मत करे झंडे खे साड़ियो वियो। उन मौक़े ते शब्बीर अली रिंद तिलावत कलाम पाक कई, जॾहिं त वक़ार नूर किरियो, मज़हर मल्ला, मीर नवाज़ लाशारी, इमरान चांडियो ऐं बिन नातों ऐं कसीदा पढ़ी रसूल ख़ुदा ऐं अहल बैत खे भेटा पेश कई। रैलीअ जो हंध हंध ते शहरनि गुलनि जी वर्खा सां शानदार आदर भाव कयो, मिठाइयूं तक़सीम कयूं ऐं शरबत जूं सबीलूं पिणु लॻायूं वयूं। जी।